स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह बिलासपुर म सिम्स अस्पताल के नवा भवन के निर्माण के करिन निरीक्षण। 31 अक्टूबर तक सबो काम ल पूरा करे के दिन निर्देश। स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज बिलासपुर म सिम्स के विस्तार के रूप में बने ओरी में नवनिर्मित मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल भवन के निरीक्षण करिन। ये मौका में उनकर कहना रहिस हे कि 31 अक्टूबर 2024 तक के सभी प्रकार के सिविल कार्य से संबंधित निर्माण, खरीदी, भर्ती के प्रक्रिया ला पूरा कर ले जाए, जेकर से राज्य स्थापना सप्ताह के दौरान कोई भी दिन में नवंबर माह के पहला हफ्ता में ये अस्पताल के नवा भवन के नवा सुविधा के साथ में लोकार्पण हो सके। स्वास्थ्य मंत्री ह यहाँ मौजूद हर प्रकार के सुविधा के बारीकी से निरीक्षण करिन। यहाँ ये बताना जरूरी है कि केंद्र और राज्य सरकार के संयुक्त वित्तीय भागीदारी से लगभग 200 करोड़ रुपए के लागत से नवा अस्पताल भवन के निर्माण लगभग अंतिम चरण में है। यहाँ 240 बिस्तर की व्यवस्था है, जेमे मल्टी स्पेशलिटी अस्पताल के रूप में हर गंभीर बीमारी के इलाज के सुविधा रही। 10 मंजिला में बने ये अस्पताल में हर प्रकार के आधुनिक जांच के लिए उपकरण, operation theatre, nephrology, urology, cardiology, CVTS, neurology, neurosurgery विभाग के यहाँ व्यवस्था है। संगे संग आधुनिक प्रकार के टेस्ट के भी सुविधा यही पैथोलॉजी लैब में उपलब्ध कराए गए हे, जेकर बर अलग-अलग प्रकार के ऑपरेशन थिएटर, कैथ लैब और मेडिकल सर्विस के भी व्यवस्था यहाँ करे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।